बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सामाईन मुकर्रम, मसाइले वुज़ू जे सिलसिले में अॼु हिकु दफ़ो ॿीहर वरी असां मुख़ातब थी रहिया आहियूं। अॼु जे मसाइल में मसइलो आहे त जिन उज़वनि जो धोइणु फ़र्ज़ आहे, जेकॾहिं उन्हनि ते का अहिड़ी शइ लॻल आहे जेका पाणी जे पहुचण खां मानियो आहे ऐं रुकावट आहे, त उन शइ खे ख़तमु करणु ऐं लाहिणु दूर करणु लाज़िम आहे, वरना त वुज़ू न थींदो। पर जेकॾहिं का अहिड़ी शइ लॻल आहे जेका पाणी जे पहुचण खां रुकावट नथी बणिजे, माने नाहे, छिलण वारी या छिलकेदार नाहे, त पोइ पाणी वुज़ू जे आज़ा ताईं पहुची थो वञे त उन सां वुज़ू थी वेंदो आहे। ॿियो मसइलो आहे त वुज़ू ऐं गुस्ल में आज़ा खे लगातार धोइणु सुन्नत आहे, यानी हिकु उज़वो धोई करे फौरन ॿिए उज़वे खे धोइजे ताकी पहिरियों उज़वो ख़ुश्क न थी वञे। पर जेकॾहिं ईअं थी वियो, हिकु उज़वे जे धोइण खां बाद में एतिरो वक़्फ़ो कयो वियो जो ॿियो उज़वो सुकी वियो, त इहो ख़िलाफ़ सुन्नत थींदो। अलबत्ता उन सां वुज़ू थी वेंदो ऐं अहिड़े वुज़ू सां निमाज़ बि दुरुस्त थी वेंदी। सुन्नत इहा आहे त मुंहुं धोइजे, उन जे ख़ुश्क थियण खां पहिरियों उन जे सुकण खां पहिरियों ॿाहुनि खे ठूठनि ताईं धोइणु, मथे जो मसह करणु ऐं पेरनि खे भेजनि ताईं धोइणु ज़रूरी आहे। अलबत्ता जेकॾहिं उन में थोरो वक़्फ़ो थो थी वञे ऐं हिकु उज़वो ॿिए उज़वे जे धोइण ताईं ख़ुश्क थो थी वञे त वुज़ू थी वेंदो, पर उन जे अंदरि कराहत अची वेंदी। ऐं ॿियो मसइलो आहे उज़वनि खे टे दफ़ा धोइणु सुन्नत आहे। जेकॾहिं इत्तिफ़ाक़ सां पाणी घटि आहे या वक़्त जी तंगी आहे या को ॿियो मसइलो आहे जंहिंजे करे आज़ा खे हिकिड़ो दफ़ो धोइणो पए थो, त अहिड़े मौक़े ते जेकॾहिं मुतवज़ी वुज़ू करण वारे आज़ा खे सिर्फ़ु हिकु दफ़ो धोई करे उन्हनि ते इक्तिफ़ा कई त अहिड़े वुज़ू सां निमाज़ थी वेंदी। अलबत्ता यकीनी तौर ते उन्हनि आज़ा खे मुकमल तौर ते धोए ऐं हिकु दफ़ो उज़वनि खे धोई करे वुज़ू करण खां बाद में अहिड़े वुज़ू सां निमाज़ थी वेंदी आहे। वुज़ू में जिन आज़ा जो धोइणु ज़रूरी ऐं लाज़मी आहे, जेकॾहिं उन्हनि उज़वनि में ज़ख़्म आहे या उहे उज़वा फाटी पिया आहिनि ऐं धोइण जे करे तकलीफ़ थी थिए, दर्द थो थिए, बीमारी में इज़ाफ़ो थो थिए, त अहिड़ी सूरत में उन्हनि आज़ा जो मसो करे सघिजे थो। जेकॾहिं इन्हनि आज़ा खे इन हालत में पाणी का बि क़िस्म जो नुक़सानु नथो ॾिए, धोइण का बि क़िस्म जो नुक़सानु नथो ॾिए, त पोइ इन्हनि उज़वनि खे धोइजे, वरना त इन्हनि आज़ा ते मसो कबो। वुज़ू खां पहिरियों अऊज़ बिल्लाह पढ़ी सघिजे थी ऐं उन में का बि क़िस्म जी का बि कबाहत न आहे।